किस्सा तुम्हें सुनाएंगे। भाई किस्सा तुम्हें सुनाएंगे, ओ किस्सा तुम्हें सुनाएंगे। हम चौधरी छम्मा तिवारी, हरी मिर्च भी दिल बहलाएंगे। हम तो चौधरी छम्मा तिवारी, हरी मिर्च भी दिल बहलाएंगे। हम तो चौधरी छम्मा तिवारी, हरी मिर्च भी दिल बहलाएंगे। सज्जन साहिबानों की सेवा में आज किस्सा पेश है, किस्सा जानी चोर। और सज्जनों, कीचागढ़ का राजा कौन? चकवा बैन। चकवा बैन का बेटा कौन? मैनपाल। और मैनपाल का लड़का कौन? नर सुल्तान। बहन मरवण का भात भरने के लिए चला, उस समय से कहानी शुरू है। सच्चे सतगुर के बिना नहीं होवे यथार्थ ज्ञान जी। नहीं होवे यथार्थ ज्ञान जी, नहीं होवे यथार्थ ज्ञान जी। कीचगढ़ ते चालता भाई भात भरण सुल्तान जी। कीचागढ़ ते चालता भात भरण सुल्तान जी। कीचागढ़ ते चालता भाई भात भरण सुल्तान जी। नर सुल्तान भात भरने के लिए कीचागढ़ से चला। मन में सोचता है, अरे एकले का जी लागे कोन्या, भाई मन उसका बिछड़ाया जी। ओ मन उसका बिछड़ाया, ओ मन उसका बिछड़ाया जी। फिर चोर गढ़ी का रहने वाला जानी चोर बुलाया जी। चोर गढ़ी का रहने वाला जानी चोर बुलाया। चोर गढ़ी का रहने वाला जानी चोर बुलाया जी। हाँ भाई जानी चोर। हाँ भाई सुल्तान। भाई मैं अपनी धर्म की बहन, हाँ। राजा ढोल के जो ब्याही मारू। हाँ, मरवण। मरवण के लड़के फूल कंवार की शादी है। जी। और मैं भात भरण के लिए जा रहा हूँ। हाँ। नरवलगढ़। कोई बात ना भाई। आपको मेरे साथ चलना होगा जानी चोर। तेरी बाण मेरी बाण, मैं तेरी गैल चालण खातर तैयार हूँ। सज्जनों, दोनों दोस्त चल पड़े। चलते चलते शाम हो जाती है। भाई कदे छोड़ना ना चाहिए, जो दुश्मन चढ़ जा काबू पे। ओ दुश्मन चढ़ जा काबू पे, ओ दुश्मन चढ़ जा काबू पे। शाम हुई, दोनों ने डेरा डाल्या दरिया आबू पे। शाम हुई, दोनों ने डेरा डाल्या दरिया आबू पे। शाम हुई, दोनों ने डेरा डाल्या दरिया आबू पे। जानी चोर और नर सुल्तान दोनों चल पड़े। शाम हो जाती है। शाम के वक्त एक आबू नदी थी, आबू दरिया। आबू दरिया के ऊपर अपना तंबू गाड़ लिया। जानी चोर नर सुल्तान कहते हैं, आज की रात यहां आराम करेंगे। प्रेमी सज्जनों, दोनों दोस्त सो जाते हैं। दिन लिकड़्या, जो आबू नदी थी, कई कोस दूर देवलगढ़ पड़ता था, देवलगढ़। देवलगढ़ का राजा कौन? अदली खां पठान। अदली खां पठान ने एक हिंदुआणी छतराणी, जिसका नाम था नार महक दे, उसको कैद कर रख्या था। नार महक दे न्यू बोली कि पठान साहब, आप क्या चाहते हो? अदली खां पठान कहता है कि मैं तेरे को मुसलमानी बनाना चाहता हूं, मेरे ते ब्याह कर ले। लेकिन नार महक दे ने कहा कि मुझे 30 दिन की मोहलत दो, अगर एक महीने के अंदर मेरे नाम के छतरी हिंदू दुनिया में होंगे, मुझे छुटा के ले जाएंगे। अगर हिंदू छतरी नहीं आए तो मैं अपना धर्म बदल के तुमसे शादी करके मुसलमानी बन जाऊंगी। सज्जनों, सुबह के वक्त नार महक दे आबू नदी में नहाने के लिए जाया करती। एक लकड़ी की तख्ती पे ये लिख दिया करती कि अगर मेरे नाम के दुनिया में हिंदू है, मेरे नाम के छतरी है, तो वो मुझे अदली खां पठान की कैद से छुटा ले, नहीं तो 30 दिन के बाद मैं मुसलमानी बन जाऊंगी और मेरे लिए मेरा हिंदू धर्म मर जाएगा, मेरे लिए सारे हिंदू मरे बराबर हो जाएंगे। वो तख्ती लिख करके आबू नदी के पाणी में बहा दी और तख्ती बहती, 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 बहती वहीं आ जाती है जहां जानी चोर और नर सुल्तान अपना डेरा डाले हुए थे। सुबह के वक्त दोनों दोस्त नदी में नहाने के लिए बड़े। सज्जनों, एक तख्ती बहती बहती जानी चोर के आके टकराई। जानी चोर ने पढ़ी। हाँ भाई जानी चोर। हाँ भाई सुल्तान। इतना मायूस क्यों है? भाई, एक तख्ती मिली है नहाते टाइम। तख्ती मिली है? हाँ। फिर क्या हो गया? और ये कोई साधारण तख्ती नहीं, इसमें बहुत रोने वाली बात और बहुत दुखद बात लिख रखी है। के लिख रहा है? सुन ले मेरी बात। बता दे। उस तख्ती के ऊपर क्या लिखा? अरे पंडित लख्मीचंद की रागणी है, सुनिए क्या लिखा भाई। तख्ती का मजमून पढ़ा। मजमून कहते हैं हवाला बात को। अरे तख्ती का मजमून पढ़ा भाई, सोच से बड़ी। क्या? एक नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। ओ तख्ती का मजमून पढ़ा, ओए सोच से बड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा भाई, सोच से बड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा। के रे तख्ती का मजमून पढ़ा, सोच से बड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। और आगे लिख्या, अरे वा रोवे अपने कर्म की मारी, तख्ती पे लिखी हकीकत सारी। तख्ती पे लिखी हकीकत सारी। एक हिंदुआं की नारी, एक हिंदुआं की नारी। एक हिंदुआं की नारी मुसलमान ने हरी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। हाय, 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 तख्ती का मजमून पढ़ा, ओए। सोच से बड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा। भाई जानी चोर। हाँ। तख्ती में और के लिख रहा है? अरे कला हिंदू धर्म की घटती, म्हारी प्राचीन मर्यादा मिटती। म्हारी प्राचीन मर्यादा मिटती। अरे धार आंसू की न डटती, धार आंसू की न डटती, लागी अरे नैनां ते झड़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा। सज्जनों, ये कहा कि वह रोवे अपने कर्म की मारी, तख्ती पे लिखी हकीकत सारी। एक हिंदुआं की नारी मुसलमान ने हड़ी, नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। भाई, और के के लिख रहा है? अरे उठे सौ सौ मन की झाल, उसका कोई पूरा करो सवाल। उसका कोई पूरा करो रे सवाल। अरे पढ़ के सारा हाल बदन में, पढ़ के सारा हाल बदन में, ओए आग सी चढ़ी। नार महक दे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा। आशीष लख्मीचंद शीश झुकावे। अरे न्यू लख्मीचंद शीश झुकावे। चल उसकी कैद छुटावेंगे, चल उसकी कैद छुटावेंगे ना ते। उसकी कैद छुटावें ना ते रोवेगी खड़ी नार महकदी अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून बड़ा सोच से बड़ी। नार महकदी अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून बड़ा। आखिर में क्या लिखा? न्यू कह के पढ़ के सारा हाल, बदन में आग सी छिड़ी, नार महकदी अदली खां की कैद में पड़ी। तो जानी चोर, चल उसकी कैद छुटावेंगे। हाँ। ना तो रोवेगी खड़ी नार महकदे, म्हारी हिंदवाणी अदली खां की कैद में पड़ी। के कह रहा, उसकी कैद छुटावेंगे? मेरे साथ चल। अरे कोई सुखी कोई दुखी जगत में, किस किस के दुख निरवा लेंगे और काम बाद में, पहले भात भरण ने चलेंगे। देख भाई जानी चोर। हाँ। भात तो चलो भरो या मत भरो। हाँ। लेकिन ये इतना बड़ा चैलेंज है, उस हिंदुआणी ने साफ साफ कह दी, अगर दुनिया में हिंदू है तो मेरे को आजाद कराओ। हम पहले अदली खां को छुटा के लाएंगे। मैं जा रहा हूं, अगर तुझे डर लगता है तो। भाई सुल्तान, तेरा दया धर्म सै कोन्या? अरे तेरी सागे बाहण कोन्या वा, एक धर्म की बाहण तेरी जिसका नाम मरवण, और उसका भात भरना है, उसका कोई और भाई भी कोन्या। वा पाटड़े पे खड़ी खड़ी रोवेगी, और तू न्यू कह मरवण ने उसने अदली खां की कैद में तै छुटा के ल्यावेगा। फिर तू एक काम कर। हाँ। तू चला जा भात भरण मरवण का। हैं। और मैं जाऊं सूं नार महकदे को छुटाबा खातर। ले बोल, बाहण तेरी, मन्ने तो जाणे पिछाणे भी कोन्या, मैं के करूंगा उड़े? तो भाई एक काम कर। हाँ। मैं भात भरण जाता हूँ और तू नार महकदे को छुटाने के लिए देवलगढ़ जा। ले बोल, लाडू खाण की जगह तू जा, चूतड़ पिटवाबा मैं जाऊं? ना भाई ना, दोनों गैल चालांगे जड़े भी जावांगे। अरे तेरे मन की जान गया। हाँ। तेरे मन की जान गया, तने नहीं बात की गौर। फिर जूते लत्ते ठामता, नाम धरा लिया चोर। चोर आली बात करेगा, छतरी वाली बात कर। तो तू बता क्या करना चाहिए? अगर मेरा पक्का दोस्त है, हाँ। तो नार महकदे को छुटा के ल्या। देख ले, दोनों बाद में छुटा ल्यांगे, पहले भात भर आवां सां। इतने तो 30 दिन पूरे हो जाएंगे। अच्छा। फिर के फायदा? तो भाई तू कह रहा है तो फिर मैं जाऊंगा छुटाण। सज्जनों, हाँ। राधेश्याम। जानी चोर तैयार हो जाता है और नर सुल्तान भात भरने के लिए चला जाता है। जानी चोर पूछता पूछता देवलगढ़ की राही पकड़ता है। जंगल बियाबान आ गया, रास्ता भूल गया जानी चोर। जानी चोर बैठ जाता है अपनी इष्ट देवी, जिस प्रकार से पहलवान सुमरण करेगा हनुमान का, कोई बनिया सुमरण करेगा कुबेर लक्ष्मी माता का। जेब कतरे हो, छोटा मोटा चोर हो तो मैं कहता नहीं, जो असली चोर होगा उसकी भी एक देवी है, उस देवी को मनाता है। जानी चोर ने हिंगलाज की देवी मात मनाई जी। वे देवी मात मनाई जी रे, देवी मात मनाई जी। नार महकदे लावण ने चल्या देवलगढ़ की राही जी। नार महकदे लावण ने चल्या देवलगढ़ की राही जी। नार महकदे लावण ने चल्या देवलगढ़ की राही जी। अरे जो दुखिया के दुख निरवा लेंगे, ना इसते बड़ी कमाई जी, ना इसते बड़ी कमाई जी, ना इसते बड़ी कमाई जी। जानी एक बणी में आया, डाकू दिए दिखाई जी। जानी एक बणी में आया, डाकू दिए दिखाई जी। जानी एक बणी में आया, डाकू दिए दिखाई जी। एक बणी में पहुंचा, चार पांच डाकू ने आके घेर लिया जानी चोर। चक्कू दिखाया, लिकाड़ के ले रहा है। जानी डाकुओं को देख के पहले तो हंसा, फिर बोले, "रे, तुम डाकू सो?" बोले, "हाँ, हम डाकू है।" बोले, "भाई, डाकुओ, तम किसके चेले हो? वे डाकू बोले कि हम जानी चोर के चेले हैं। जानू बोला, रे उल्लू के पट्ठो, कदी देख्या है जानी? डाकू बोले, देख्या तो कोना, पर उसके नाम तै खा कमा रे हैं। अरे पागलो, मैं ही सूं जानी, मेरा नाम ही जानी चोर है। इतनी सुन के वे डाकू पायां में गिर पड़े। मिल जानी तै होके राजी, मिल जानी तै होके राजी, मिल जानी तै होके राजी। आगे सीने चल करके फिर तीन मिले भाई बाबा जी। आगे सीने चल करके भाई तीन मिले फिर बाबा जी। आगे सीने चल करके भाई तीन मिले फिर बाबा जी। डाकुआं तै गैल छुटाई, 2-4 किलोमीटर चल्या, जंगल बणी में तीन बाबा जी का रोला, घुल रे आपस में बाबा जी, वो उसने मारे और वो उसने मारे। जानी जा करके कहता है कि बाबा ओ, मैं घणी देर का देख रहा, कोन्या समझ आई बाबा जी रे। कोन्या आई बाबा जी, म्हारे कोन्या आई बाबा जी। थारा कौन चीज पे रोला से, क्यों करो लड़ाई बाबा जी? थारा कौन चीज पे रोला से, क्यों करो लड़ाई बाबा जी? थारा कौन चीज पे रोला से, क्यों करो लड़ाई बाबा जी? कहता है कि मोटो, क्यों लड़ते हो? 1 घंटा हो लिया तुमको देख रहा हूं। तो वे तीनों बाबा कहते हैं कि भाई, म्हारी लड़ाई बहुत बड़ी है। किसके ऊपर है? कि म्हारा गुरु जी मर गया। बोला, गुरु मर गया तो रो, लड़ो क्यों हो? कि भाई रो तो लिए हम, पूरी रात रोए, पर लड़ाई इस बात पे है, म्हारे गुरु की तीन चार चीज है, चार। और वे चार चीज ऐसी है, दुनिया में राज करने की चीज है। कौन कौन सी चीज चार? पहली चीज कुंडी। क्या? कुंडी, कुंडी। कुंडी का के काम? कुंडी का यो काम, कुंडी में मुंह करके बोल दो कि मन्ने यो खाण की चीज चाहे, इतनी चाहे, वो हाजिर हो जाएगी। कोई भी खाने की चीज कुंडी से मंगा लो। हाँ। दूसरी चीज? सोटा। सोटा। हाँ। सोटे का के काम? सोटे का यो काम, सोटे ने नू कह दे, जा सोटे इसने छेत दे, उसकी रंगड़वाए धार देगा। अच्छा, ये तो हथियार है। हाँ। और तीसरी चीज? तीसरी चीज है कठफावड़ी, फावड़ी, फावड़ा। कठफावड़ा। हाँ। इसका के काम? इसका यो काम, यो हेलीकॉप्टर मान इसने तू। क्यूकर? इस पर बैठ के नू कह दे, मन्ने फलानी जगह लेके चाल, उड़े लेके जागा 2 मिनट में। और चौथी चीज? चौथी चीज है ज्ञान गूदड़ी। ज्ञान गूदड़ी का के काम? ज्ञान गूदड़ी का यो काम, कोई भी भेष धारण कर लो, कोई भी रूप बदल लो। अरे एक और काम है इसका। के? कि तमने कोई चीज का पता ना हो, कोई भी ज्ञान भी ले लो इससे, कोई भी बात पूछ लो दुनिया की। ये चार चीज, पहली कुंडी, दूसरा सोटा, तीसरा कठफावड़ी और चौथा ज्ञान गूदड़ी। गूदड़ी। फिर तम तीन बाबा जी हो। हाँ। चीज चार। हाँ। एक एक ले लो। ना, ना, और ना, चौथी किसे ने दान कर दो। ये चार चीज एक ही आदमी पर काम करेंगी, अगर ये न्यारी न्यारी पाटगी, चारी बेकार है फिर ये। अच्छा, एक ही आदमी पै जाएगी। एक ही लांगा। जानी चोर तो चोर ए था, मन में सोच रहा, बन गया काम, मैं तुम्हारा फैसला कर दूंगा बाबा। बोले, क्यूकर? एक काम करो। हाँ। हाथ जोड़ के कह रहा, तम मत ना लड़ो फकीर जी। अरे मत ना लड़ो फकीर जी, तम मत ना लड़ो फकीर जी। ये चारों चीज उसे मिल जा जो पहलम लावे तीर जी। चारों चीज उसे मिल जा जो पहलम लावे तीर जी। चारों चीज उसे मिल जा पहलम लावे तीर जी। जानी बोल गया, इन बाबाओं का फद्दू बनाऊंगा। ये चारों चीज इनके लायक कोन्या, ये तो तेरे मतलब की सै। जानी चोर बोला, बाबाओ, एक काम करो, मैं यो तीर धनुष पे चढ़ा के तीर छोड़ता हूं। तीनों बाबाओं में ते जोण सा भाज के पहले तीर लावेगा, उसे की है ये। तीर छोड़ दिया और बाबा जी दे डाक, दे डाक, वो उस आगे, वो उस आगे। और जानी ने वो चारों चीज समेटी झोले में Our new बोल्या, छळिया जानी चोर नै, भका लिए दरवेश जी। भका लिए दरवेश जी, भका लिए दरवेश जी। अर वा कठफावड़ी लिकाड़ी, दोनों टांगां के बीच दी। Our new बोल्या, मेरे गुरु की कठफावड़ी, चलो अदली खां के देश जी। मेरे गुरु की कठफावड़ी, चलो अदली खां के देश जी। मेरे गुरु की कठफावड़ी, चलो अदली खां के देश जी। वा कठफावड़ी कोन्या, वो तो हेलीकॉप्टर था। 5 मिनट में देवलगढ़ में ले जाके पटक दिया। जानी चोर कई दिनों का चला हुआ था, थक जाता है। अदली खां पठान का एक बाग था, बाग। उस बाग में कठफावड़ी नै जाकर टेक दिया। कोई नेविगेशन मैप नक्शा तो कोन्या ले रहा हो। उस बाग में किसी आदमी का आणा मना था, वो जनाना बाग था देवलगढ़ का, अदली खां पठान की बेगम का। सजनो, बाग इतना बढ़िया, फल फ्रूट, फूल चमेली केवड़े खिल रहे, और एक आम के पेड़ की छाया को देख करके जानी चोर पेड़ के नीचे बैठ गया। हवा चाली, एकदम हवा का झोंका लागते ही जानी चोर को नींद आ जाती है, सो जाता है। 1 घंटा सोया, उस बाग के माली की घरवाली मालण आ जाती है। उन्नै देख्या कोई मर्द सो रहा है, कोलड़ा बनाया अर जाके जानी चोर की कमर में पांच सात कोलड़े मारे। अरे सजनो, कोलड़ा कमर में लाग्या, गात पड़ गया। गुस्से में जानी चोर खड़ा हुआ। जानी चोर और उस मालण के के सवाल जवाब हुए, आइए सुनवाता हूँ। मालण के रोल में छम्मा तिवारी आ रही है और जानी चोर यो खड़ा ही है। एक बार जोरदार ताली दोनों के लिए, जोरदार ताली। आइए। और ये 100 रुपए कट्ठे बोलेंगे बाद में, कोई बात ना, बाद में कट्ठे बोलेंगे। चलिए। हेलो। अरे, अरे, ये कौन है? जनाने बाग में मर्द, इसकी तो, तेरी तो, खड़ा हो। कौन है तू? सच में लागी, मैं। सच में ही मारा है? हाँ। कौन है तू, नू बता पहले। तू कौन सा, पहले या बता। मैं हूँ इस बाग की मालण। फिर मालण मारी क्यों, तने बना दूं मालण अभी। अच्छा? हाँ। म्हारे बाग में आके सो रहा है और फालतू बोल रहा है। बोलिए। के हो गया फिर, बाग में तो आया हूँ, सो। इस बाग में मर्दों का आना सख्त मना है। क्यों, के हो गया इस बाग में, ऐसा के हो रहा है बाग में? इस बाग में मर्द नहीं आ सकते तो नहीं आ सकते। क्यों नहीं आ सकते? हमारी मर्जी, हमारा बाग, हम जिसको चाहे उसको बुलाए। और तू क्यों आ गया? तू बता, तू कौन है और आके सो रहा? मतलब मर्द नहीं आ सकते? नहीं आ सकते। जनाना बाग है? बिल्कुल। तो फिर कोई निशानी घाघरी घूरी टांकती हो रहे, जनाना बाग है तो। तो अच्छा, घाघरी टांकू जब ही पता चलेगी। जब ही पता क्यूकर चले जनाना मर्दाना है? तो तू सोया क्यों यहाँ पे आके? तुझे यही जगह मिली? मने बाग दिखा, ठंडी ठंडी हवा थी। अच्छा। हवा का झोंका आया, सो गया, इसमें क्या गुनाह कर दिया? सो गया? हाँ। तूने बहुत बड़ी गलती करी है, अब तू पिटेगा। अरे तो तन्ने छेद दूंगी। मैं तेरे बाग में और मर्द बता दूं, फिर नहीं पिटेगी? कौन है मर्द, बता। या उल्लू बैठे देख। अरे यो उल्लू तो है। उल्लू, कबूतर, किलकाट, घणा है मर्दी तेरे बाग, बावली बूच मत बना नो रे। ये मर्द नहीं है। हाँ, और? ये जानवर है। तू जानवर थोड़ी ना है। जानवर कोन्या पर सैं तो मर्दी। अच्छा। हाँ। अच्छा, इनकी बात छोड़, तू अपनी बात कर। तू क्यों सोया? तूने किससे इजाजत ली? नू बता पहले। तेरी तो घाल के दूं गोली। बाग में इजाजत लेनी पड़ेगी? बिल्कुल। कह दे अपनी बात। सुन मेरी बात, आइए। ओ क्यों बड़ गया? पूछे क्यों बड़ गया? तेरे बाग में। क्या? तेरे बाग में मेरे आवण ते फर्क के पड़ गया? क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे क्यों बड़ गया? तेरे बाग में, अच्छा। तेरे बाग में मेरे आवण ते फर्क के पड़ गया? क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे क्यों बड़ गया? तन्ने फर्क बताऊं मैं, यो बाग जनाना से। एक रात काटने का मन्ने लिया ठिकाना से। तन्ने फर्क बताऊं मैं, यो बाग जनाना से। एक रात काटने का मन्ने लिया ठिकाना से। अच्छा। मेरी के? मेरी मौसी आड़े ब्याह राखी। तेरी मौसी? मेरी मौसी आड़े ब्याह राखी, मेरा बहम लिकड़ गया। क्यों बड़ गया बाग में तू, सुन मेरी बात, बिन पूछे क्यों बड़ गया? हेलो मालन। के? बड़या तो हूँ, मन्ने कौन सा तेरे बाग का आम तोड़ लिया? अच्छा। बड़या तो हूँ, फिर भाई मन्ने पता नहीं थी इस बात की, यो जनाना बाग है। मैं तो आके सो गया, इसमें क्या गलत कर दिया मैंने? गलत क्या कर दिया? हाँ। किसी के बाग में घुस गया और ऊपर से बकवास कर रहा है और गलती और बता रहा है अपने की। मेरी बात सुन ले, मैं बताऊं आड़े क्यों आया। और मेरी बात तो सुन। तेरे दो चार मारूंगी, जब बात करूंगी। मेरी बात तो सुन ले। के? मैं बताऊं क्यों आया आड़े? क्यों आया? मेरी मौसी ब्याह राखी है थारे यहाँ। तेरी मौसी? मेरी मौसी। कहाँ ब्याह रखी? अब नू तो मन्ने ना बेरो, पर ब्याह राखी सो रही। अरे अच्छा, ब्याह रखी है? मालिया के, इसी वजह तो मैं बाग में आया। अच्छा, मालिया की तेरे मौसी ब्याह रखी है? हाँ। अच्छा, नू बता, मौसी का नाम की है? मौसी का नाम? बता, बता, बता। सुन, 1 मिनट मन्ने टेम दे सोचबा को। अच्छा, मतलब मौसी का नाम सोचेगा तू? अरे अजीब नाम से थोड़ो, ज्ञान गुदड़ी। हैं? नथियो। हाँ, सुन मेरी बात। के? मौसी का ने ते नाम है, नथिया। हाँ, नथिया नाम है मौसी का। नथिया? हाँ। और तेरा क्या नाम है? मेरा नाम है गोदू। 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 और नथिया? हाँ। अरे नथिया तो मेरा नाम है। ए मौसी। अरे। ओ मौसी। ओ मौसी, मैं क्यों मारा? यो क्या करा तन्ने? मैं तो लाड करे था तेरे। सुन मेरी बात, तू है मेरी मौसी। देख, मैं तेरी मौसी हूँ, तू मेरा गोदू वही है ना, जो इतना सा था, इतना सा। इतनो तो थो को थो ना, और बड़ो थो कम से कम। सुन, वो गोदू सूं मैं। वही गोदू, तू मेरी बहन का जाया? हाँ। अरे, अरे गोदू देखे, अरे मेरा गोदू, अरे मेरा गोदू। आए मौसी, मन्ने तो डरा सा तू। अच्छा, नू बता, तू पहले क्यों नहीं बताया तूने? देख, मैंने तुझे कोडे मार दिए, बेटा, मुझे माफ कर दे। कोई बात ना, मैं सारी रिश्वत ले ली। हाँ, कोई बात ना, कोड़ा मार दिया तो। अब सुन मेरी बात। हाँ। तन्ने मेरे कोड़े तो मारे, पर कोई बात ना, मैं छोड़ दिया, कोई बात नहीं। पर सुन। के? अपनी बात कह दे। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। तू कौन कड़े का से, कित मौसी ब्याह राखी? नथिया नाम मौसी का, मेरी माँ ने बता राखी। मेरा नाम है। तू कौन कड़े का से, कित मौसी ब्याह का, मेरी माँ ने बता राखी। अच्छा। तन्ने कोड़े, हाँ। तन्ने कोड़े मेरे मारे री, मेरा गात उपड़ गया। क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे, क्यों बड़ गया? देख गोदू। हाँ। मैंने तेरे कोड़े मार दिए, मुझे माफ कर दे। कोई बात ना। अब तू मेरे साथ घर चल। माफ कर दी, तू घर तेल की मालिश कर दिए मेरे। सुन, अब मेरे मौसा से और मिला मन्ने। तेरे मौसा से? मौसा ते। चल फिर गोदू, घर चल। हाँ, अर मौसा ने समझा दिए, वो खराब आदमी है, कदे मेरे मारे। देख नाना, हाँ। मौसा तुझे लाड करेगा रे, तू मेरी बाहण को जाया है, नू थोड़ी ना करूंगी तुझे। अच्छा। तुझे कैसे मौसा मारेगा? मैंने मार दिया, मुझे पता नहीं था। तेरी तो वो कोई बात ना, पर मौसो ना मार दे। ना, मौसा नहीं मारेगा तन्ने। आजा तो फिर। आजा, तन्ने मौसा से मिलाऊं। आजा। आजा। ए मौसी। यो रहा तेरा मौसा। देख, सांप बना खड़ा है। यो मौसा? यो तेरा मौसा है। राम राम कर ल्यूं? कर ले, कर ले। मौसा, राम राम। राम राम भाई, राम राम। मौसा। मौसा? हाँ। मेरी तो कोई साली कोन्या, तू कड़े तै आया भाई? अरे है साली एक है। देख किसा मौसा, तन्ने नू ही नहीं पता कि तेरा भांजा भी आ रहा है। राम राम, राम राम। ऐसा, मेरी बात सुन। हाँ। ए नथिया। जी। यो कौन सै? यो तेरा भतीजो। क्यूकर? मेरी बाहण का जाया है। तेरी बाहण का जाया? मेरी बाहण का बेटा। अच्छा। जी। शकल देख इसकी, शकल मालिया किसी लागे भाई। यो के तो कमी? फिर हीरा किसी लागे सै? यो तो शकल ते ही चोर लागे कोई। हेलो, चोर मत ना कह दिए, इतने दिन के बाद आया है मेरा छोरा। हाँ। अच्छा, हाँ, देखिए मेरा छोरा बेचारा, तन्ने चोर दिखाई दे रहा, कितना मासूम सा है बेचारा, देखिए। मेरे को तो ए! मौसी। हट! के? तेरे तै भी लंबा हो रहा है यो। तो के हुआ, बालक है, लंबा तो होगा ही एक ना एक दिन। लंबा तो होगा ही। अच्छा, के नाम भाई तेरा? गोदू। गोदू। हाँ। गोदू क्यों, गधा ए धरवा लेता? हैं? गधा। गधा क्यों, गोदू सै मेरा नाम, देख ले मौसी, गधा कह मन्ने। अच्छा, ठीक सै, मिल लिया। हाँ, ना, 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 अभी 2-3 दिन मिलूंगा ए, कम से कम, मौसी। हेलो, ए। 2-3 दिन मिलूंगा कम से कम। मौसी के भी गले लग जा। आजा मौसा, तू ठीक है, आया कितना, चल, मिल लिया, म्हारी राम राम कह दे, लिकड़ आड़े तै। मेरी बात सुन ले मौसी, मैं, मौसी। अरे? मौसी। रुवा दिया छोरा, इतने दिन के बाद है, चाय पानी की तो पूछा नहीं कि छोरे के लिए कुछ खवावे पिवावे। एक काम कर, बाग में तै बैंगन तोड़ के खवा दे इसने। अच्छा। बैंगन खा ले तू, मैं तो आम खाऊंगा, मौसी। अरे तू इतने गले क्यों मिले है? मिल ले भाई, म्हारा ब्योंत कोन्या, जा तू जा। हेलो, बहुत हो गई। तू घर में जा। मैंने तेरी बहुत सुन ली। गोदू इसी घर में रहेगा, मैं भी इसी घर में रहूंगी, तू भी इसी घर में रहेगा। हाँ। गोदू आजा। आजा मौसी, आजा। म्हारा ब्योंत कोन्या। के ब्योंत ना, बेचारा दो रोटी खा लेगा, इतनी छोटी छोटी सी। दो भी ना खाऊं मौसी, डेढ़ में काम चल जाए वो। डेढ़ रोटी खा लेगा, देख बेचारा। के दिक्कत है, के प्रॉब्लम है तेरे, नू बता। मन्ने दाल में काला लागे। कुछ भी काला वाला नहीं है। यो चोर डाकू सा लागे मन्ने। चोर डाकू ना है जी, देखी ऐसी बात मत कर, छोटा बालक है, देखियो किसी बात कर रहा तू भी। अरे के दिन डटेगा? 5-6 दिन डटूं कम से कम। नाश कर जा म्हारा। भाई, आज रह ले और तू जा फिर। मौसी, के जुगाड़ है? नू कह आज डट जा, काल चला जा, मैं तो ना डटूं, मैं जा रहा हूँ, जा। ऐसा है, अगर गोदू नहीं रहेगा, मैं भी जा रही हूँ, चल गोदू। आजा, आजा। ए, ए, ए। चाल मौसी, अब अरे, अरे, सुन, सुन। मौसी, चाल। हेलो। आजा। अरे, तने मौसी, आजा। चल, चल, सुन लूं एक बार, कुछ कह रहा है, बोल, बोल। के चाह तू? गोदू यहीं रहेगा, जितने दिन इसका मन करेगा उतने दिन रहेगा। तू बता। या तो ठाण को ठाकर रहेगो। आजा मेरे बाप, आजा, मेरे घर में ना बिगाड़े। मौसा आजा। आया बाद में, फिर कोई फालतू बात बर्दाश्त नहीं करूंगा मैं बिल्कुल भी। यार तू अच्छा है मेरी जान ने, मेरे घर ने बिगाड़न। नथिया, ठीक बात कोन्या। धणी मैं सूं के यो तेरा धणी है? धणी तू है, पर ये भी तो मेरा कुछ लगता है। तो मेरा भी तो लागे। मैं सूं धणी, मैं सूं धणी। ना बेटो, सुन, की भी फालतू बात मत करा ले। मौसी। हाँ। राम राम। सुन, आ जाऊं? आजा। गोदू रहेगा गैली में? तू उससे प्यार से बात करेगा, नहीं करेगा? आइए मेरे चांद, आइए। हाँ, चला जा, देख। आजा। आइए, तेरी माँ के ब्याह में, आजा, आजा। आए मौसा, आजा। तेरी पप्पी लूंगा ताए। आजा, दूर हट। ले, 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 ले। ला मौसा। हट, ब्रश करता नहीं, बदबू आ रही मुंह तै। देखो तू, अब तू हमारे घर में रहेगा, जितने दिन तेरा मन करे उतने दिन रह। पर गोतू, एक बात तुझसे बहुत जरूरी बतानी है। म्हारे इस गाम में, हाँ। इस पूरे देवलगढ़ में एक दिक्कत हो रही है। दिक्कत मैं मेट दूंगा, हाँ बता। भाई, तू बे टाबर है, देखे इतना खिलाए का नहीं जितना रुआए का हो जा है। के हो गया? दिक्कत है गाम में किमे। के दिक्कत है मौसी? दिक्कत? हाँ। बता दूं दिक्कत? इसलिए कह रहा हूँ, तू चला जा। के ना, दिक्कत? ना, दिक्कत सुण के है, मत घर से बाहर जाइए, एक जानी चोर आ रहा। कुण पकड़ेगा मौसी, बता कुण बीड़ा ठा रहा। मत घर से बाहर जाइए, एक जानी चोर आ रहा। कुण पकड़ेगा मौसी, बता कुण बीड़ा ठा रहा। एक इतना खतरनाक आदमी देवलगढ़ में आ रहा है, और उन्ने म्हारी तै के औकात भाई। हैं। राजा तै, अदली खां तै न्यू कह रखी, तेरी डाढ़ी मूछ काट के जाऊंगा। हाँ। तेरी बिरान माटी करूंगा। सही बात, बिल्कुल। अरे एक नार महकदे उस करे कैद में, उन्ने छुटवावेगा। ओ भाई, तू चला जा अपने घर ने। उसने कोई पकड़ता भी तो होगा। अरे वो बालकां ने भी ठावे है। जानी चोर ठाडा आदमी है, मूछ आला। बहुत बड्डा चोर है भाई। तो हाँ। मैं तो बाहर लिकड़ूं कोना, मैं तो मेरी मौसी कने ही बड़्यो रहूंगा। सुन, कौन पकड़ेगा उसने? है। हाँ। एक सै जौहरी धम्मल। जौहरी धम्मल। हाँ। एक सुनार है, धम्मल सुनार। है। जी। और धम्मल सुनार पकड़ेगा उसने। धम्मल सुनार पकड़ेगा, वो कोई ज्यादा ठाडा आदमी है के? के ठाडा भाई, घर में ढाई आदमी सै। ढाई क्यूकर? धम्मल सुनार। हाँ। उनकी बहू सुनारी। और? उनकी छोरी सोना दे। तो तीन हो गए, ढाई क्यों? ढाई नहीं हो गए, सोना दे ने आधे में गिण। क्यों? उका ब्याह कर दिया था। हैं। 12 साल हो गए। हैं। उसका धणी उन्ने छोड़ के चला गया। हाँ बेटा, बड़ी दुख पा रही है बेचारी। आया कोन्या? 12 साल हो गए आज। 12 साल हो गए, आया नहीं, बेचारी रोती रहे 24 घंटे। अरे ढाई। मैं चुप कर दूंगा, मन्ने घबरा मना। हाँ। ढाई आदमी, और वो धम्मल सुनार पकड़ेगा। पकड़ेगा। तो बन गई बात। एक सै जौहरी धम्मल पकड़न की वो कह रहा। कैलाश चंद मौसी वो माणस सै गहरा। कैलाश चंद मौसी वो माणस सै गहरा। अमित चौधरी के गाणे में कती लठेगा, डरा क्यों पड़ गया बाग में तू, बिन बूझे क्यों बड़ गया, क्यों बड़ गया बाग में तू, बिन बूझे क्यों बड़ अरे, अरे, ये कौन है? जनाने बाग में मर्द, इसकी तो, तेरी तो, खड़ा हो। कौन है तू? सच में लागी, मैं। सच में ही मारा है? हाँ। कौन है तू, नू बता पहले। तू कौन सै, पहले या बता। मैं हूँ इस बाग की मालण। फेर मालण मारी क्यों, तने बना दूं मालण अभी। अच्छा? हाँ। म्हारे बाग में आके सो रहा है और फालतू बोल रहा है। बोलिए। के हो गया फिर, बाग में तो आया हूँ, सो। इस बाग में मर्दों का आना सख्त मना है। क्यों, के हो गया इस बाग में, ऐसा के हो रहा है बाग में? इस बाग में मर्द नहीं आ सकते तो नहीं आ सकते। क्यों नहीं आ सकते? हमारी मर्जी, हमारा बाग, हम जिसको चाहे उसको बुलाए। और तू क्यों आ गया? तू बता, तू कौन है और आके सो रहा? मतलब मर्द नहीं आ सकते? नहीं आ सकते। जनाना बाग है। बिल्कुल। तो फिर कोई निशानी घाघरी घूरी टांकती उरे, जनाना बाग है तो। तो अच्छा, घाघरी टांकू जब ही पता चलेगी। जब ही पता क्यूकर चले जनाना मर्दाना है? तो तू सोया क्यों यहाँ पे आके? तुझे यही जगह मिली? मन्ने बाग दिखा, ठंडी ठंडी हवा थी। अच्छा। हवा का झोंका आया, सो गया, इसमें क्या गुनाह कर दिया? सो गया? हाँ। तूने बहुत बड़ी गलती करी है, अब तू पिटेगा। अरे तो तन्ने छेद दूंगी। मैं तेरे बाग में और मर्द बता दूं, फिर नहीं पिटेगी? कौन है मर्द, बता। या उल्लू बैठे देख। अरे, यो उल्लू तो है। उल्लू, कबूतर, किलकाट, घणाए मर्द तेरे बाग, बावली बूच मत बना नो रे। ये मर्द नहीं है। हाँ, और? ये जानवर है। तू जानवर थोड़ी ना है। जानवर कोन्या पर सै तो मर्दी। अच्छा। हाँ। अच्छा, इनकी बात छोड़, तू अपनी बात कर। तू क्यों सोए? तूने किससे इजाजत ली, नू बता पहले। तेरी तो घाल के दूं गोली। बाग में इजाजत लेनी पड़ेगी। बिल्कुल। कह दे अपनी बात। सुन मेरी बात, आइए। हो क्यों बड़ ग्या बाग में तू बिन पूछे, क्यों बड़ ग्या? तेरे बाग में। क्या? तेरे बाग में मेरे आवण ते फर्क के पड़ गया? क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे, क्यों बड़ गया तेरे बाग में? अच्छा। तेरे बाग में मेरे आवण ते फर्क के पड़ गया? क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे, क्यों बड़ गया? तन्ने फर्क बताऊं मैं, यो बाग जनाना से। एक रात काटने का मन्ने लिया ठिकाना से। तन्ने फर्क बताऊं मैं, यो बाग जनाना से। एक रात काटने का मन्ने लिया ठिकाना से। अच्छा, मेरी के? मेरी मौसी आड़े ब्याह राखी। तेरी मौसी? मेरी मौसी आड़े ब्याह राखी, मेरा बहम लिकड़ गया। क्यों बड़ गया बाग में तू? सुन मेरी बात। बिन पूछे क्यों बड़ गया? हेलो मालन। के? बड़्या तो हूँ, मन्ने कौन सा तेरे बाग का आम तोड़ लिया? अच्छा। बड़्या तो हूँ, फिर भाई मन्ने पता नहीं थी इस बात की, यो जनाना बाग है। मैं तो आके सो गया, इसमें क्या गलत कर दिया मैंने? गलत क्या कर दिया? हाँ। किसी के बाग में घुस गया और ऊपर से बकवास कर रहा है और गलती और बता रहा है अपनी। मेरी बात सुन ले, मैं बताऊं आड़े क्यों आया। और मेरी बात तो सुन। तेरे दो चार मारूंगी, जब बात करूंगी। मेरी बात तो सुन ले। के? मैं बताऊं क्यों आया आड़े? क्यों आया? मेरी मौसी ब्याह राखी है थारे यहाँ। तेरी मौसी? मेरी मौसी। कहाँ ब्याह रखी? अब नू तो मन्ने ना बेरो, पर ब्याह राखी सो रही। अरे अच्छा, ब्याह रखी है? मालियां के, इसी वजह तो मैं बाग में आया। अच्छा, मालियां की तेरे मौसी ब्याह रखी है? हाँ। अच्छा, नू बता, मौसी का नाम की है? मौसी का नाम? बता, बता, बता। सुन, 1 मिनट मन्ने टेम दे सोचबा को। अच्छा, मतलब मौसी का नाम सोचेगा तू? अरे अजीब नाम से थोड़ो, ज्ञान गुदड़ी। हैं? नथियो। हाँ, सुन मेरी बात। के? मौसी का ने ते नाम है, नथिया। हाँ, नथिया नाम है मौसी का। नथिया? हाँ। और तेरा क्या नाम है? मेरा नाम है गोदू। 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 और नथिया? हाँ। अरे नथिया तो मेरा नाम है। ए मौसी। अरे। ओ मौसी। ओ मौसी, इब क्यों मारा? यो क्या करा तन्ने? मैं तो लाड करे था तेरे। सुन मेरी बात, तू है मेरी मौसी। देख, मैं तेरी मौसी हूँ, तू मेरा गोदू वही है ना, जो इतना सा था, इतना सा? इतनो तो थो को थो ना, और बड़ो थो ए कम तै कम। सुण, वो ए गोदू सूं मैं। वही गोदू, तू मेरी बाण का जाया? हाँ। अरे, अरे गोदू देखे, अरे मेरा गोदू, अरे मेरा गोदू। आए मौसी, मन्नै तो डरा सा तू। अच्छा, नू बता, तू पहले क्यों नहीं बताया तूने? देख, मैंने तुझे कोडे मार दिए, बेटा, मुझे माफ कर दे। कोई बात ना, मैं सारी रिश्वत ले ली। हाँ, कोई बात ना, कोड़ा मार दिया तो। अब सुण मेरी बात। हाँ। तन्नै मेरे कोड़े तो मारे, पर कोई बात ना, मैं छोड़ दिया, कोई बात नहीं। पर सुण। के? अपनी बात कह दे। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। तू कौन कड़े का सै, कित मौसी ब्याह राखी? नथिया नाम मौसी का, मेरी माँ ने बता राखी। तू कौन कड़े का सै, कित मौसी ब्याह राखी? अरे नथिया नाम मौसी का, मेरी माँ ने बता राखी। अच्छा। तन्नै कोड़े, हाँ? तन्नै कोड़े मेरे मारे री, मेरा गात उपड़ गया। क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे, क्यों बड़ गया? देख गोदू। हाँ। मैंने तेरे कोड़े मार दिए, मुझे माफ कर दे। कोई बात ना। अब तू मेरे साथ घर चल। माफ कर दी, तू घर तेल की मालिश कर दिए मेरे। सुण, अब मेरे मौसा से और मिला मन्नै। तेरे मौसा से? मौसा ते। चल फिर गोदू, घर चल। हाँ, अर मौसा ने समझा दिए, वो खराब आदमी है, कदे मेरे मारे। देख ना, ना, मौसा तुझे लाड करेगा रे, तू मेरी बाण को जाया है, नू थोड़ी ना करूंगी तुझे। अच्छा। तुझे कैसे मौसा मारेगा? मैंने मार दिया, मुझे पता नहीं था। तेरी तो वो कोई बात ना, पर मौसो ना मार दे। ना, मौसा नहीं मारेगा तन्ने। आजा तो फिर। आजा, तन्ने मौसा से मिलाऊं। आजा। आजा। ए मौसी। यो रहा तेरा मौसा। देख, सांप बना खड़ा है। यो मौसा? यो तेरा मौसा है। राम राम कर ल्यूं? कर ले, कर ले। मौसा राम राम। राम राम भाई, राम राम। मौसा। मौसा? हाँ। मेरी तो कोई साली कोन्या, तू कड़ै तै आया भाई? अरे है साली एक है। देख किसो मौसा, तन्ने नू ही नहीं पता कि तेरा भांजा भी आ रहा है। राम राम, राम राम। ऐसा मेरी बात सुन। हाँ। ए नथिया। जी। यो कौन सै? यो तेरा भतीजो। क्यूकर? मेरी बाण का जाया है। तेरी बाण का जाया? मेरी बाण का बेटा। अच्छा। जी। शकल देख इसकी, शकल मालिया किसी लागे भाई। यो के तो कमी? फिर हीरा किसी लागे सै? यो तो शकल ते ही चोर लागे कोई। हेलो, चोर मत ना कह दिए, इतने दिन के बाद आया है मेरा छोरा। हाँ। अच्छा, हाँ, देखिए मेरा छोरा बेचारा, तन्ने चोर दिखाई दे रहा, कितना मासूम सा है बेचारा, देखिए। मेरे को तो ए! मौसी। हट! के? तेरे तै भी लंबा हो रहा है यो। तो के हुआ? बालक है, लंबा तो होगा ही एक ना एक दिन। लंबा तो होगा ही। अच्छा, के नाम भाई तेरा? गोदू। गोदू। हाँ। गोदू क्यों गधा ए धरवा लेता? हैं? गधा। गधा क्यों? गोदू सै मेरा नाम, देख ले मौसी, गधा कह मन्ने। अच्छा ठीक सै, मिल लिया। हाँ, ना, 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 अभी 2-3 दिन मिलूंगा ए, कम से कम, मौसी। हेलो, ए। 2-3 दिन मिलूंगा कम से कम। मौसी के भी गले लग जा। आजा मौसा तू। ठीक है, लग। आया कितना, चल, मिल लिया, म्हारी राम राम कह दे, लिकड़ आड़े तै। मेरी बात सुन ले मौसी, मैं, मौसी। अरे? मौसी। रुवा दिया छोरा, इतने दिन के बाद है, चाय पानी की तो पूछा नहीं कि छोरे के लिए कुछ खवावे पिवावे। एक काम कर, बाग में तै बैंगन तोड़ के खवा दे इसने। अच्छा। बैंगन खा ले तू, मैं तो आम खाऊंगा मौसी। अरे तू इतने गले क्यों मिले है? मिल ले भाई, म्हारा ब्योंत कोन्या, जा तू जा। हेलो, बहुत हो गई। तू घर में जा। मैंने तेरी बहुत सुन ली। गोदू इसी घर में रहेगा, मैं भी इसी घर में रहूंगी, तू भी इसी घर में रहेगा। हाँ। गोदू आजा। आजा मौसी आजा। म्हारा ब्योंत कोन्या। के ब्योंत ना, बेचारा दो रोटी खा लेगा, इतनी छोटी छोटी सी। दो भी ना खाऊं मौसी, डेढ़ में काम चल जाए वो। डेढ़ रोटी खा लेगा, देख बेचारा। के दिक्कत है, के प्रॉब्लम है तेरे, नू बता। मने दाल में काला लागे। कुछ भी काला वाला नहीं है। यो चोर डाकू सा लागे मने। चोर डाकू ना है जी, देखिए ऐसी बात मत कर, छोटा बालक है, देखियो किसी बात कर रहा तू भी। अरे के दिन डटेगा? 5-6 दिन डटूं कम से कम। नाश कर जा म्हारा। भाई, आज आज रह ले अर तू जा फिर। मौसी, के जुगाड़ है, न्यू कह आज डट जा, काल चला जा, मैं तो ना डटूं, मैं जा रहा हूँ, जा। ऐसा है, अगर गोदू नहीं रहेगा, मैं भी जा रही हूँ, चल गोदू। आजा, आजा। ए, ए, ए। चाल मौसी, अब। अरे, अरे, सुन, सुन। मौसी, चाल। हेलो। आजा। अरे, तने मौसी, आजा। सुन लूं एक बार, कुछ कह रहा है, बोल, बोल। के चाह तू? गोदू यहीं रहेगा, जितने दिन इसका मन करेगा उतने दिन रहेगा, तू बता। या तो ठाण को ठाकर रहेगो। आजा मेरे बाप, आजा, मेरे घर ने ना बिगाड़े। मौसा आजा। आया बाद में, फिर कोई फालतू बात बर्दाश्त नहीं करूंगा मैं बिल्कुल भी। यार तू अच्छा है मेरी जान ने, मेरे घर ने बिगाड़न। नथिया, ठीक बात कोन्या। धणी मैं सूं के यो तेरा धणी है? धणी तू है, पर ये भी तो मेरा कुछ लगता है। तो मेरा भी तो लागे। मैं सूं धणी, मैं सूं धणी। ना बैठो, सुन, की भी फालतू बात मत करा ले। मौसी। हाँ। राम राम। सुन, आ जाऊं? आजा। गोदू रहेगा गैली में, तू उससे प्यार से बात करेगा, नहीं करेगा? आइए मेरे चांद, आइए। हाँ, चला जा, देख। आजा। आइए, तेरी माँ के ब्याह में, आजा, आजा। आए मौसा, तेरी पप्पी लुगवाता है। आजा, 2 मिनट। ले, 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 ले। ला मौसा। हट, बुरुश करता नहीं, बदबू आ रही मुंह ते। देख गोदू, अब तू हमारे घर में रहेगा, जितने दिन तेरा मन करे उतने दिन रह। पर गोदू, एक बात तुझसे बहुत जरूरी बतानी है। म्हारे इस गाम में, हाँ। इस पूरे देवलगढ़ में एक दिक्कत हो रही है। दिक्कत मैं मेट दूंगा, हाँ बता। भाई, तू भी टाबर है, देखे इतना खिलाए का नहीं जितना रुआए का हो जा है। के हो गया? दिक्कत है गाम में किमे। के दिक्कत है मौसी? दिक्कत? हाँ। बता दूं दिक्कत? इसलिए कह रहा हूँ, तू चला जा। के ना, दिक्कत? ना, दिक्कत सुन के है। मत घर से बाहर जाइए, एक जानी चोर आ रहा। कुण पकड़ेगा मौसी, बता कुण बीड़ा ठा रहा। मत घर से बाहर जाइए, एक जानी चोर आ रहा। कुण पकड़ेगा मौसी, बता कुण बीड़ा ठा रहा। एक इतना खतरनाक आदमी देवलगढ़ में आ रहा है और उन्ने म्हारी तै के औकात भाई। हैं। राजा ते अदली खां ते न्यू कह रखी, तेरी डाढ़ी मूछ काट के जाऊंगा। हाँ। तेरी बिरान माटी करूंगा। सही बात, बिल्कुल। अरे एक नार महक दे उसकने कैद में, उन्हें छुटवावेगा। ओ भाई, तू चला जा अपने घर ने। उसने कोई पकड़ता भी तो होगा। अरे वो बालकां ने भी ठावे है। जानी चोर ठाडा आदमी है, मूछ आला। बहुत बड्डा चोर है भाई। तो हाँ। मैं तो बाहर लिकड़ूं कोना, मैं तो मेरी मौसी कने ही बड़्यो रहूंगा। सुन, कौन पकड़ेगा उसने? हाँ। एक सै जोहरी धम्मल। जोहरी धम्मल। हाँ। एक सुनार है, धम्मल सुनार। है। जी। और धम्मल सुनार पकड़ेगा उसने। धम्मल सुनार पकड़ेगा, वो कोई ज्यादा ठाडा आदमी है के? के ठाडा भाई, घर में ढाई आदमी सै। ढाई क्यूकर? धम्मल सुनार। हाँ। उकी बहू सुनारी। और? उनकी छोरी सोना दे। तो तीन हो गए, ढाई क्यों? ढाई नहीं हो गए, सोना दे ने आधे में गिण। क्यों? उका ब्याह कर दिया था। हैं। 12 साल हो गए। हैं। उसका धणी उन्हें छोड़ के चला गया। हाँ बेटा, बड़ी दुख पा रही है बेचारी। आया कोन्या? 12 साल हो गए आज। 12 साल हो गए, आया नहीं, बेचारी रोती रहे 24 घंटे। अरे ढाई। मैं चुप कर दूंगा, मन्ने घबरा मना। हाँ। ढाई आदमी, और वो धम्मल सुनार पकड़ेगा। पकड़ेगा। तो बन गई बात। एक सै जोहरी धम्मल पकड़न की वो कह रहा। कैलाश चंद मौसी वो माणस सै गहरा। कैलाश चंद मौसी वो माणस सै गहरा। अमित चौधरी के गाणे में कती लट्ठे का डरा क्यों पड़ गया बाग में तू बिन बूझे क्यों बड़ गया, क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे क्यों बड़ गया? हेलो। बकाली मौसी बना ली मालण, अर घर में बड़ गया, मौसा भी बना लिया, our new भी बूझ लिया कौन पकड़ेगा। रात हुई, मौसा मौसी सुवा दिए जानी चोर ने, इब तक गोदू बन गया, दोनों सुवा दिए। और रात के समय विचार लगाता है कि क्या करा जाए। अगला दिन लिकड़्या, माली मालण दोनों बाग में चले गए। अर गोदू तै कह के, "बेटा, घर में रहिए।" गोदू बोल्या, "मैं कती बाहर नहीं लिकड़ूं, मैं चोरां तै घणा डरूं सूं।" उनके जाणे के बाद अपणी ज्ञान गूदड़ी लिकाड़ी और ज्ञान गूदड़ी को कहा, "सोना दे और धम्मल सुनार के बारे में सारी बात बता।" सारी जाणकारी ले ली के सुनार की बेटी सोना दे 12 साल तक घर में पड़ी है। उसका घरआळा ब्याह तो कर लिया, लेकिन छोड़ के, बिना तलाक दिए छोड़ के गायब। ज्ञान गूदड़ी को कहता है कि ज्ञान गूदड़ी, मेरा भेष कोई ज्योतिष बरगा, पंडित जी जैसा भेष बणा दे। पोथी पत्रा ले लिए, भेष बामण का बणा के पहुंच जाता है धम्मल सुनार की गळी में और आवाज लगाता है कि भाई, काशी पढ़ के बामण आ रहा है, किसे के घर में आल बला हो, भूत ब्याल हो, और देखे, ऐसा बामण गाम में आया है, अगर किसी छोरी का बटेऊ छोड़ के जा रहा हो, 4 घंटे में उल्टा बुला दूंगा। या बात सुणी सोना दे ने, भाजी भाजी अपणी माँ कने गई। माँ को बोल्या कि माँ, एक ऐसा ज्योतिष आ रहा है, भाजोड़ा बटेऊ ने बुला दे है। माँ बेटी दोनों आई अर बाबा जी के पायां में पड़गी जानी चोर के। "ए बाबा रे, तू ए काटैगा कष्ट।" जानी चोर बोल्या, "बाबा, बण ग्या काम।" बोल्या, "के बात बच्चा?" सुनारी बोली के बाबा, मेरी बेटी का दुख है। जानी चोर बोल्या, "एक काम कर, तू तै बाहर लिकड़ जा, मैं तेरी बेटी तै 2 मिनट बात करूंगा अकेले में।" अकेले में बुला ली और सोना दे को कहता है कि सोना दे, अगर तू चाहती है कि तेरा पति आज रात को आ जाए, ये ले नींद की गोली, सांझ ने सब्जी में मिला के सुनार सुनारी ने दे दिए। क्यों? तेरा पति रात को 12 बजे आवेगा, उसके आए पाछे तेरे माँ बाप उससे लड़ाई करेंगे और वो दोबारा भाग जाएगा। तू भी घणी ना लड़िए, अपने माता पिता को सुवा दे और तू आज रात के 12 बजे एक घी का दीवा जला के अपने घर के दरवाजे पे धर दिए। सजनों, इतनी बात बता के जानी चोर चला गया। रात को सोना दे ने घी का बड़ा सा दीवा लिया, अपने घर के दरवाजे पर धर दिया। और उधर जानी चोर गोधू बना हुआ था, माली मालन को सुआ के रात के समय ज्ञान गूदड़ी से अपना भेष सुनार का बना लेता है और सुनार बन के रात के समय सुनारां वाली गली में बड़ गया और जिस घर के बाहर वो दीवा जले था, दरवाजे पे जाके दरवाजा खटखटा दिया। वा सोना दे, ओहो, बिल्कुल रेडी होके, जणु आजे ब्याह होया हो, नई नवेली दुल्हन बन के दरवाजा खोलती है सोना दे के। अर वो गोदू जानी चोर, इब वो बन गया सुनार। दोनों के सवाल जवाब हुए। आइए दोनों कलाकार। हेलो। हेलो। सोना दे। हेलो, सोना दे। अरे पिया जी। हाँ। इतने दिनों के बाद। हेलो, मेरी बात सुनो, भीतर चल। अच्छा, मैं नहीं करती बात आपसे। ला, ला, भीतर चल, तेरो बाप देखे दे यार। कौन? हाँ। क्या हो गया? क्या हो गया? हाँ। शादी के 12 साल हो गए, 12 साल। फिर? और आप मुझे छोड़ के चले गए और आज वापस आए हो। सुन मेरी बात, थोड़ा उरा ना तू। आज वापिस आ तो गया ना मैं, कई बहुआं के तो वापिस भी कोनी आए। अच्छा। हाँ। मतलब 12 साल के बाद आए, ऊपर से ऐसी बात कर रहे हो? कोई बात ना, ऐसी नहीं, वैसी भी बात करूंगा, पर अभी आया हूँ, चाय पानी पीऊंगा, धीरे धीरे ताता होऊंगा। पहले मेरी बात तो राजी राजी कर तू। पिया जी, आता है मैं। आपको पता है 12 साल कैसे काटे मैंने? तन्ने बेरो से मैं कईयां कईयां काट्या। कईयां कईयां? बहुत बुरा कट्या। अरे सोना, सुन मेरी बात, आड़े नहीं रोवांगे, अपनी बात कह दे पहला तो, तन्ने क्यूकर क्यूकर काटे? क्यूकर क्यूकर काटे? हाँ। सुन ले मेरी बात। हाँ। हेलो। अरे 12 साल में आए पिया जी। बेगम ने खा लिए। अरे मत ना रोवे सोना दे, मेरी गैया चालिए, मेरी गैया चालिए। अरे 12 साल में आए पिया जी, तेरे गम ने खा लिए। अरे मत ना रोवे सोना दे, मेरी गैया चालिए, प्यारी मेरी गैया चालिए। सच्ची? हाँ। अच्छा। हाँ। देखे 12 साल हो लिए गए तन्ने हटके शकल दिखाई ना। तेरे फिकर में, तेरे फिकर में सोना दे, मन्ने रोटी तक भी खाई ना, रोटी तक भी खाई ना। अरे मेरे कैसी और जगत में दुखिया और लुगाई ना। जो लिख राखी परमेश्वर ने, चाले चतुराई ना, चाले चतुराई ना। देखे तेरे आमण की मन्ने सौ सौ, तेरे आमण की मन्ने सौ सौ दीवे ला लिए। दुख सुख की, हाँ? दुख सुख की बतलावेंगे आड़े, पलंग बिछा लिए, पलंग बिछा लिए। ओहो। देखे झाड़ झाड़, वाह! देखे झाड़ झाड़ हो बैरी पिया जी, बीरा की जात से। तेरे पति की इज्जत सोना तेरे हाथ से, तेरे हाथ से। हेर शेर बोझ भी ना माने मेरा नाजुक गात से। आज आज की कटनी म्हारी मुश्किल रात से, अच्छा। मुश्किल रात से। हेर मैं तेरा झोला ठा लूंगी रे। हेर रे रे, हेर रे रे, हेर रे रे रे। मैं तेरा झोला ठा लूंगी, तू गठड़ी ठा लिए। तड़के दोनों, तड़के दोनों चालेंगे तू। अच्छा। मजे उड़ा लिए, मजे उड़ा लिए। हो। हाँ। ओ बेटे। आपको पता है पिया जी, मेरे साथ की जितनी संग सहेलियां थी ना, जिनकी शादी हो गई, हाँ। वो अपने सारी सासरे में जाके मौज कर रही है, मौज। तो घबरावे ना, इब मैं आ गया, तू भी सासरे में जाके मौज करिए। और पिया जी बताओ। हाँ। पता है मेरी जितनी सहेली है, उनके एक एक दो दो टाबर भी हो लिए। एक एक दो दो? बावली, 12 साल एब्सेंट है कोनी, तेरा भी तीन चार तो है ही लेता। पर इब भी घबराण की कोई बात कोनी, इब भी हो जाएंगे। अच्छा। इब भी कोई तू बूढ़ी थोड़ी होगी। पिया जी, मुझे डर लग रहा है, आप मुझे फिर छोड़ के चले जाओगे। अरे ना, फेर कोनी छोड़ के जाऊं, ताऊ की सौगन में। सुन, छोड़ के नहीं जाऊं, तन्ने गैल लेके जाऊंगा। अच्छा। हाँ। तो मेरी बात सुन ले। कह दे। हाँ। हाँ। देखो मेरे साथ के, हेर मेरे साथ की छोरी पिया जी ससुर चाली। मेरे साथ फेरा की ब्याहली, मेरे फेरा की ब्याहली। तेरी बात ने सुन सुन झरगी चेहरे की लाली। अरे मैं भी तेरा ढंग देख घणा, अच्छा। मान गया काली, मान गया काली। हेर मेरे साथ की छोरी पियाजी, मेरे रे रे हे रे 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 हे रे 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 रे। मेरे साथ की छोरी पियाजी, कई कई लाल खिला लिए। तू भी अपना, तू भी अपना नौवें महीने में गूंद घला लिए, गूंद घला लिए। ओ ला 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 ला। तुझे याद न मेरी आई, किससे अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। दिल रोया के आंख भर आई, दिल रोया के आंख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी हेलो, हेलो, हेलो। तू के कहे, तुझे याद ना मेरी आई, किसी से अब क्या कहना? जी। बावली। के? हमें और जीने की चाहत ना होती, अगर और जीने की चाहत ना होती, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते। मेरी बात सुन ले सोना दे। क्या? अब तने बताऊंगा मैं 12 साल कित था। तने बताऊं कित गया था मैं? जी। मैं कोई एवी डोलण फिरण कोन्या गयो मैं। फिर? एक बहुत बढ़िया जादू, एक बहुत बढ़िया कला सीख के आया हूँ मैं। कला? कला। जादू? जादू। हेलो। के सीख के आयो पिया जी? मैं यो सीख के आया हूँ, अपना व्यापार बढ़ाना, कितना भी सोना हो सोना, जी। कितना भी पुराना सोना हो, उसने नया कर दूं, डबल कर दूं, डबल। मतलब सोना को डबल कर दोगे? डबल। अगर 1 तोला है तो 2 तोला कर दोगे? 2 तोला, 1 किलो सै तो रात रात में साला 2 किलो कर दूं। अच्छा जी। इतनी तगड़ी कलाकारी सीख के आया हूँ और मन्ने यो कलाकारी प्रयोग नहीं करया, ये भी यूज नहीं करी। एक काम कर, अपने घर ते शुरू करांगे। अपने घर ते शुरू करेंगे? थारे जितना भी सोनो सानो सै ना, हाँ। जेवर, तेरी माँ की, तेरा बाप की, तेरी बुआ की, तेरा फूफा की, सारी टूम टाम लिया, और तू सो के उठागी ना, इतना तो नया करा तैयार पाऊंगा मैं। मतलब मैं सोऊंगी क्यों? हम दोनों मिलके करेंगे। ना, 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 बावली, काला जादू सै यो। तू, अच्छा। जाग नहीं सकती, जब तू जागू रहेगी तो डबल का के राख और हो जाएगा वो सारा खत्म। अच्छा, अब तो मैं सारा सोना लेके आऊं। सारा सोना लेके आ। हाँ। और तू सो जाइए, सुबह जब तू उठेगी ना फ्रेश, इतने तने बहुत बढ़िया खुशखबरी दूंगा मैं, तू राजी हो जाएगी तू। अच्छा। हाँ। तो मैं सोना लेके आऊं? सोना लेके आ। पर सोना लाने से पहले तेरे तब थोड़ी सी बात और करूंगी। अरे फूका ना बात, तू वाले पहले असली चीज। अच्छा नहीं पिया जी, दो बात करूंगी और। जल्दी जल्दी फेंक फिर। अच्छा। हाँ। तो सुन मेरी बात। मेरे साथ की, हाँ, मेरे साथ की छोरी पिया जी भरपूर बाण में। आप तार चाहे पाग तार फंसा तेरे उलाण में। आए तेरे उलाण में। अरे तेरा मेरा होगा फैसला उस हर के थान में। सतबीर सिंह, सुखबीर सिंह कलावड़ के हद कर दी गाण में। हद कर दी गाण में। होगा बेड़ा पार नाम तू, होगा बेड़ा पार नाम तू। ईश्वर के गालिए। सोना। इसमें सारा सोना है। मेरे बापू का भी है, मेरी माँ का भी, मेरा भी। और दुकान को? दुकान को भी है। तो सो जा फिर। मैं भी थारी गेल चलूंगी। अरे बावली, मैं की ऐसे से जाई पूरा सोना की। अच्छा। सो जा, लंबी हो जा, अरे मैं आया नया करके, दूसरा कमरा में सूं मैं। ठीक है पिया जी। हाँ बोल, मैं जाऊँ। जल्दी आना। हाँ। 12 साल में आए पिया जी, थारे गम ने खा लिए। अरे मत ना रोवे सोना दे मेरी गैल्या चालिए, गैल्या चालिए। अगर किस्सा, क्योंकि आपके क्षेत्र में बहुत कम गाया होगा लोगों ने, बढ़िया लग रहा है, बिल्कुल नया किस्सा है। सज्जनों, झूठा बटेऊ बन गया, चोर था बड्डा चोर, इतना शातिर चोर कोई कोन्या होया। साहब, बीच में मजाक किरकिरा हो जाएगा, आप रुकना पड़ेगा थोड़ा सा। हैं? हाँ, उनका निवेदन है कि रागनी में इतना मस्त हो गए, जो दान देने की श्रृंखला थी वो टूट गई है, अब कोई दान ही नहीं दे रहा। आप लोग उधर भी ध्यान दें, अगर किस्सा बढ़िया लग रहा है तो। सारे सोने को बटोर के भाग जाता है जानी चोर। अर वा सोना they knew सोचै, कोई बात ना, आज की रात गई, कल की रात बितावेगी। वा भी सूती पड़ी। अब दिन लिकड़्या, सुनार सुनारी उठे, तिजोरी टूटोड़ी देखी, अर वा सोना दे फटकार के खर्राटे पाड़ के सूती पड़ी, क्यों पूरी रात जागी है? सोना दे जगाई के बटेऊ कहाँ है, सोना कहाँ है? सारी बात बताई। सुनार ने माथे में हाथ मारा, अरे गलत टिकट कटवा लिया भाई तन्ने तो, जानी चोर को पकड़ने का। जाके अदली खां के पास वो बीड़ा वापस कर देता कि साहब मैं नहीं पकड़ूंगा। ये एक दो माता बहनें चली थी, आप इनको देख के सारी खड़ी होगी। मानता हूं कि बारिश होती है हर प्रोग्राम में, लेकिन निश्चित रहिए इतनी जोर की नहीं होगी अगर हुई भी। फिर भी अगर कोई जरूरी काम है तो मैं नहीं रोकूंगा, कंटिन्यू रखूं, चालू रखूंगा हमने। अदली खां पठान कहता है कि भाई मेरे राज में कोई मर्द इसा हो जो जानी को पकड़ ले, बोलो कौन है? एक थानेदार था, रंडवा था, आगे पीछे कोई कोन्या। न्यू बोला, साहब मैं पकड़ दूंगा। वो बीड़ा उठा लिया और उधर दूसरी तरफ वो गोदू बन के माली मालन ते पूछता है कि अब कौन पकड़ेगा जानी चोर को? गाम में रोला हो गया कि भाई थानेदार पकड़ेगा, थानेदार। जानी चोर ने मौसा मौसी ते पता कर लिया कि थानेदार कहाँ मिलेगा। रात के समय वो थानेदार एक चौराहे पे पहरा देता है कि जानी चोर आएगा, मैं पकड़ लूंगा। एक लकड़ी का कटघर पिंजरा बनवा रखा, पकड़ के इसमें बंद कर दूंगा। और उधर जानी चोर एक नई नवेली 16-17 साल की छोरी बन के और बिल्कुल अपना भेष जनाना करके दरोगा के पास चौराहे पे पहुंच जाता है। दोनों के क्या सवाल जवाब हुए, मैं थानेदार का रोल करूंगा और जानी चोर लेडीज बनकर, जनाना बनकर आ रहा है, वही क्या कहानी बनी, सुनिए। अरे बेवारस की ढाल फिरे, तू कौन कड़े तै आई? तेरी चाल मटकनी। ओए, ओए होए। अरे कौन है तू? हेलो, दरोगा जी। आप कौन हो? दरोगा जी, मैं सूं सेठानी। किसकी सेठानी? जगफूल सेठ की। जगफूल सेठ की सेठानी? हाँ। अर मेरे सेठ ने मैं घर तै काढ दी। घर तै काढ दी? हाँ। आपकी आवाज तो बड़ी मीठी है। मैं सारी मीठी सूं। तो सेठानी, तेरा जगफूल सेठ तो बड़ा नालायक आदमी है। हाँ। चल, उसको थाने में बंद करूंगा। भला दरोगा जी, थाने में बंद करके के काढोगे? इब तो उसने तलाक दे दिया और मैं तो अब जंगल में मरूंगी। ना, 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 मरे मत, मरे मत। और मन्ने कौन राखेगो? देख सेठानी, हाँ। जिसका कोई नहीं उसका भगवान। हाँ। और तेरे कैसी का अगर भगवान भी नहीं, हाँ। तो उसका फेर यो रामफल थानेदार। एक काम कर। हाँ। मैं रांडा हूँ। हैं। मेरा ब्याह कोन्या होया। हाँ। और तू, तेरे सेठ ने छोड़ दी। छोड़ दी। रात के 2 बजे। हाँ। आज भगवान ने मैं भी सुहागण कर दिया। मैं तो महाराज विधवा होके फेर सुहागण होगी। ओ हो, मेरा सर, जोर कोई काम कर दियो। एक काम कर। हाँ। तू मेरे साथ शादी कर ले। हैं। तेरा भी घर बस जाएगा, मेरा भी काम चल जाएगा। दरोगा साहब, मैं राजी हूँ, आप तै ब्याह तो कर लूंगी, पर मन्ने न्यू बताओ, रात के 2 बजे आड़े तू के कर रहा है? मैं ड्यूटी दे रहा हूँ। ड्यूटी किस बात की? कोई जानी चोर आया हुआ है। अच्छा। मैंने लकड़ी का पिंजरा बना रखा है। हाँ। जानी चोर की गुद्दी पकड़ूंगा। हैं। और इस पिंजरे में ठोक दूंगा साले ने। पर थानेदार साहब, पिंजरा इतना छोटा और देख नाम कितना बड़ा, जानी चोर, आच्छी लंबी लंबी मूछां आला, मोटी मोटी पिंडियां का आदमी पावेगा? बिल्कुल पावेगा। तो वो इस पिंजरे में थोड़ी आवेगा। मेरे तै ठाडा थोड़ी होगा। हाँ, आप जितना तो कम तै कम पावेगा। तो मैं तो आ ही जाऊंगा पिंजरे में। महाराज, तू कित आ जाएगा, मजाक करे, देख कितना छोटा पिंजरा, आ जाएगा तू इसमें? हाँ। पहले आके दिखा, बड़ के दिखा। बातां में जाके थानेदार पिंजरे में बाड़ दे, बाहर तै ताला मार दिया। इब पिंजरे में खड़ा हूं मैं। हाँ। सेठानी। हाँ। इब ये पिंजरा खोल दे। पिंजरो खोलूंगी, पहले अपनी बात सुन। खोल। ना खोलूं। ये कोल्डा हाथ में क्यों ले लिया? तेरे देबा खातर। ए! मार क्यों रही है सेठानी? तेरा धणी हूँ मैं। हम धणी बनाऊं धणी तूने। अरे, मार क्यों रही है? मेरे पैरों पे मत मारे। ना जानी चोर ने पकड़ेगा तू। मत मार मोगरी और सेठानी, पायां पे आगी सोई। तू किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा बड़ोई। कहे सेठानी ऊत में, जानी तेरा बड़ोई। मत मार मोगरी और सेठानी, पायां पे आगी सोई। अरे किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा बड़ोई। किसने कहे सेठानी ऊत में, जानी तेरा बड़ोई। कौन? जानी चोर, जिसने तू पकड़ा था। और अभी अभी तो तू जनाना था। अब मर्दाना हो गया। हेलो, अब मर्दाना हो गया। आप जानी हो? हाँ। मुझे पिंजरे से तो बाहर लिकाड़ो। पिंजरे तै बाहर लिकड़ के के मुंह छोलागा, के करेगा? जब जानी का नाम सुण्या, ठाडू ठाडू रोवण लाग्या। मैं वो ही जानी सूं भाई, तू जिसने टोहवण लाग्या। हाय जान बख्श दे खुदा वास्ते, जान बख्श दे खुदा वास्ते। न्यू जंग झोवण लाग्या। जो मेरी गैल में दगा करे, मैं उसने खोवण लाग्या। जो मेरी गैल में दगा करे, मैं उसने खोवण लाग्या। ओए सुपने में भी ना बेरा था, सुपने में भी ना बेरा था। मिले जानी इतना धोई। मन्ने पकड़न की कह रहा था, मन्ने तेरी आबरू खोई। हाय किसने कह सेठानी ऊत में, जानी तेरा बड़ोई। हे। अरे जानी। हाँ। हे जानी चोर। हे दरोगा जी। भाई रे, एक बार बाहर काढ दे। बाहर काढ के के काढेगा? बाहर लिकड़ के न्यू बता, भीतर ते तेरे सोट नहीं लाग रहे, बाहर लिकड़ के पिटेगा। देख गलती हो री सै मेरी, माफ बात कर दे सै। गलती तेरी? सॉरी। ओहो, गलती तो म्हारी होगी। Really very sorry. तन्ने तड़के देश, तन्ने तड़के मिले इनाम, हथकड़ी ल्या मेरे हाथ कर दे। कती नहीं पकड़ू। ना, ना। अपनी माँ की। अरे, तो माँ की वैसे ही माँ ना पकड़ ले ले। ना, ना, ना। जान बख्श दे खुदा वास्ते, जान बख्श दे मेरी, मेरे पे यो एक स्यात कर दे सै। तन्ने तड़के दे सरावेगा, मन्ने हवालात कर दे नै। तन्ने तड़के दे सरावेगा, मन्ने हवालात कर दे नै। ओए फकत जान की चाहना सै रे, फकत जान की चाहना सै। अरे ना लाऊं बदगोई। अरे कागज के फूलों ते ऊत तू लेणा चा खुशबोई। कागज के फूलों ते ऊत तू लेणा चा खुशबोई। ओए, ओए। आँखों में पुतली। तेरा गजब का मुखड़ा, आँखों में पुतली काली। जानी चोर। हाँ। तू तो बड़ा सुंदर है। तू भी सुथरा है था, पर मन्ने पीट पीट के लाल बना दिया। तू सुन, के कहे था, पकड़ूंगा? ना, आपको कभी नहीं पकड़ूं। कभी नहीं पकड़ूं? देखो, मुझे माफ कर दो। अर जे मैं तन्ने बाहर काढ दूं तो? मैं आपके पैर धो धो पीऊंगा। धो धो पीवेगा? हाँ। भीतर ताई पी ले ले, मैं कटघरा में पैर कर दूं। ओ मेरा बाप, मन्ने छोड़ दे। ना, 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 न्यू नहीं छोड़ूं। आपकी पूरी सेवा करूंगा। ना, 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 मेरी सेवा करणिये घणे हैं, तेरी तो मैं आज बनाऊंगा। देख, तू सुन। पर पक्की बता के आप जानी हो? मैं बिल्कुल जानी, कोई शक? ना। एक शॉट और पाऊं? ना, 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 ना। फिर? है जिसते दुनिया डरा करे के, ओहे जानी नाम। भूरे मेव का, भूरे मेव का बेटा सूं और चोरगढ़ी सै गाम। भूरे मेव का बेटा सूं और चोरगढ़ी सै गाम। एक बात बताओ। हाँ। कब तक रहो शहर में म्हारे, कब तक करो आराम? अब तो आराम बता रहा है। आपको बढ़िया सेवा करूंगा, जो कहोगे वो हाजिर करूंगा। मेरी जान छोड़ दे और बता दो, कब तक रहो शहर में म्हारे, कब तक करो आराम? नार महकदे न ले जांगा, मेरा बाकी यो ही काम। नार महकदे ले जांगा, मेरा बाकी यो ही काम। तेरे कैसा चोर जगत में, तेरे कैसा चोर जगत में मन्ने मिल्या ना कोई। तेरी के औकात ऊत मेरे आगे दुनिया रोई। तेरी के औकात ऊत मेरे आगे दुनिया रोई। साहब। हाँ। बाहर काढ दो। ना। तो फिर एक काम करो। हाँ। मेरा मुंह काला मत करियो। मुंह काला? तेरा मुंह भी काला करूंगा, तेरा पेट भी काला करूंगा, तेरी टांग भी काली करूंगा। और सुन, तेरी डाढ़ी मूछ, तेरी जुल्फ, ये सारी बनाऊंगा लाल। जानी चोर साहब। हाँ। उठक बैठक लगाऊं कान पकड़ के? चाहे तू ठुठक बैठक लगा ले, पर सुन, छोड़ूं कोन्या आज तन्ने, तेरी डाढ़ी मूछ, तेरे बाल तन्ने गंजा करूंगा। चोर साहब, रे रे माटी ना करो, मेरी बहुत इज्जत है देवलगढ़ में। बहुत इज्जत है। छोड़ूं कोन्या, चाहे कुछ ही कह ले तू। मेरा बाप। बाप कहे तो काम थोड़ी चाले, किमी और कह। मेरा ताऊ। ना, ना, ना। चाचा। और किमी, और किमी। गुरुजी। गुरुजी कोन्या, और किमी कह। आड़े का राजा। ना, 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 और कुछ कह, और कुछ। और के कहूं, तू बता दे। एक बार जीजा कह दे, फिर छोड़ दूंगा। पक्का? हाँ। अपने मतलब को गधे ने बाप कहना पड़े। सुन। हाँ। कोई सुन तो नहीं रहा? कोई ना सुन रहा, बाजे तू। तू मेरा भणोई पक्का सै। हाँ, सुन, थोड़े शब्दों में परिवर्तन और करो थोड़ा। तू मेरा भणोई पक्का सै, मन्ने बेशक कहिए साला। तेरी डाढ़ी मूछ काटणी सै, मन्ने करणा सै मुंह काला। मन्ने के बेरा था मेरी जान का, बण जानी चोर काला। बख्शे जान भगवान तेरी, न्यू कहे निंदाणे आला। बख्शे जान भगवान तेरी, न्यू कहे निंदाणे आला। ओए तेरे बिना ना गैल छुटे, भाई तेरे बिना ना गैल छुटे। सुन धनपत सिंह हरजोई। चुपका खड़ा पिंजरे में रहिए, जब तक पाटे लोई। अरे पिंजरे में रहिए, जब तक पाटे लोई। मत मार मोगरी और सेठानी, पायां पे आगी सोई। किसने कहे सेठानी ऊत मैं, जानी तेरा बड़ोई। किसने कहे सेठानी ऊत